हयात पिताफी में पीपी ज़िले घोटकी के सदर मीर बाबर खान लुंड की सालगिरह तकरीब कोठाई वई। पाकिस्तान पीपल्स पार्टी यूनियन काउंसिल हयात पिताफी ऑफिस में इशफाक कुराई और सैफुल्लाह चिनड़ की मेज़बानी में तकरीब कोठाई वई, जंहिंमें पीपी हारी कमेटी के सीनियर नायब सदर सरफराज अहमद हैदरानी, शाहनवाज तईम, रायब हुसैन खोखर, राजा मीरानी समेत सियासी समाजी अगवान ऐं सहाफ़िन शिरकत कई, जिते मीर बाबर खान लुंड के सालगिरह जो केक पिण काटियो वियो। इन मौके ते अगवान नवाब आवाज़ टीवी से ॻाल्हाईंदे चयो त पीपी क़यादत जा थोराइता आहियूं, जंहिं वर्कर दोस्त मीर बाबर खान लुंड के ज़िले घोटकी जो सदर मुक़ररु कयो आहे। असां पंहिंजे ज़िले घोटकी जे अॻवान मीर बाबर अली खान लुंड के पंहिंजे दिलि जे गिरहण सां हैप्पी बर्थडे। मीर बाबर अली खान लुंड पाकिस्तान पीपल्स पार्टी डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट के पंहिंजी 42 सालगिरह के मौके ते मुबारकबाद पेश करूं था पिया ऐं असीं वर्करनि गॾिजी करे इहो ख़ुशी जो ॾींहुं अॼु मल्हायो आहे ऐं असां लाइ हीउ ख़ुशी जो ॾींहुं आहे। असांजो महबूब अॻवान हयात पिताफी यूसी तरफ़ां अॼु उनजी 42 सालगिरह जो केक काटियो वियो ऐं सभई वर्करनि खे इन जी ख़ुशी जे मौके ते मुबारकबाद पेश कयूं था पिया ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जे पूरे डिस्ट्रिक्ट जे मेंबरनि, वर्करनि ऐं उहिदेदारनि खे मीर बाबर अली खान लुंड जे सालगिरह मुबारक हुजे। जीअं त अॼु यूनियन कौंसिल हयात पिताफी जे तरफ़ां जेको असांजो महबूब अॻवान डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट मीर बाबर अली खान लुंड जी जेका अॼु 42 सालगिरह मल्हाई पई वञे, असीं अॼु ॾाढा ख़ुशि आहियूं, छो जो असांजो हिकु महबूब अॻवान अहिड़ो असांखे डिस्ट्रिक्ट ते मिलियो आहे जेको वर्कर त ठहियो पर हर हिकु ग़रीब माण्हू जी एतिरी ख़िदमत करे थो। असां ॾाढा ख़ुशि थिया आहियूं ऐं असां उनजी सालगिरह जे मौके ते उनखे मुबारकबाद बि पेश कयूं था ऐं उनजी वॾी उमिरि जे लाइ दुआगो बि आहियूं। हुन सालगिरह के मौके ते मीर बाबर खान लुंड के दिल के गहराइनि सां मुबारकूं पिण ॾिनियूं। विजिट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप की वेबसाइट awamiawaz.pk।